નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો મારી યુટ્યુબ ચેનલ વિદ્યાદીપમાં આપ સૌનું હાર્દિક સ્વાગત છે મિત્રો આજે આપણે ધોરણ સાત વિષય છે હિન્દી તેમાં પેલા સેમેસ્ટરનો પાઠ પાંચમો આ પાઠનું નામ છે હિન્દ દેશ કે નિવાસી આ પાઠના સ્વ અધ્યયન પોથીના પ્રશ્નો અને તેમના જવાબોનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આજે આપણે આ વિડીયોની અંદર મેળવીશું વિદ્યાર્થી મિત્રો જો તમે મારી ચેનલમાં નવા હોય તો મારી ચેનલને જરૂરથી સબસ્ક્રાઇબ કરો વિડિયો લાઇક કરો શેર કરો અને બેલ નોટિફિકેશન આઈકોન ઓન કરો જેથી આગળના દરેક નવા વિડીયોની નોટિફિકેશન તમારા મોબાઈલની સ્ક્રીન પર મળી શકે અને જો વિદ્યાર્થી મિત્રો તમે નવા વિડીયોની લિંક તમારા વોટ્સઅપમાં મેળવવા ઈચ્છતા હોય તો નીચે આપેલા મારા વોટ્સઅપ ગ્રુપમાં જરૂરથી જોડાવો જેની લિંક આ વિડીયોના ડિસ્ક્રિપ્શનની અંદર આપેલી છે જેમાં આપને નવા નવા વિડીયોની લિંકો મળતી રહેશે તો ચાલો વિદ્યાર્થી મિત્રો શરૂ કરીએ ધોરણ સાત વિષય હિન્દી તેમાં સ્વ અધ્યયન પોતા પાંચ મહાપાઠ પાઠનું નામ છે હિન્દ દેશ કે નિવાસી પ્રશ્ન એકનો અવિભાગ સહી વિકલ્પ નિશાન કીજીએ તેમાં પ્રશ્ન પેલો પેલો તેનો અવિભાગ તેમાં પ્રશ્ન કોયલ કી ખાલી જગ્યા પ્યારી હે તો જવાબમાં હું આવશે કોયલ કી કુક પ્યારી હે બીજું પપ્પી હા કિસ કા નામ હે પક્ષી કા ત્રીજો પ્રશ્ન ગલત જોડ પહેચાનીએ तो चलो जो खोटी जोड़ गई तो के रात तराना चौथो प्रश्न पप्पी है की पुकार को क्या कहते टेर पांचवा प्रश्न है सबकी मंजिल तो एक है पंक्ति में रेखांकित शब्द का अर्थ ढूंढिये छठा प्रश्न हिंद देश के निवासी काव्य से संबंधित कौन सा वाक्य नहीं है उसे ढूंढिए तो आक्य प्राकृतिक विविधता होने पर भी उसमें अभिन्नता है प्रश्न नंबर बे प्रश्नों के उत्तर लिखिए पहला प्रश्न हिंद देश के निवासी काव्य में किस देश की बात है जवाब हिंद देश के निवासी काव्य में भारत देश की बात है बीजो प्रश्न किसकी कुक न्यारी होती है कोयल की कुक न्यारी होती है त्रीजो प्रश्न बुलबुल क्या कर रही है बुलबुल बुल तराना गा रही है चौथो प्रश्न किसकी टेर प्यारी होती है पपीहे की टेर प्यारी होती है पांचवा प्रश्न छे पंथ निराले होने के बावजूद क्या एक है पंथ निराले होने के बावजूद मंजिल एक है छठो प्रश्न हिंद देश के निवासी काव्य में किन किन पक्षियों की बात हुई है हिंद देश के निवासी काव्य में कोयल पपिया बुलबुल पक्षियों की बात हुई है सातवां प्रश्न हमारे देश में किन किन धर्मों के लोग रहते हैं हमारे देश में हिंदू मुस्लिम ईसाई बौद्ध जैन और पारसी धर्मों के लोग रहते हैं आठवां प्रश्न माला में कौन कौन से फूल एक रूप हुए है माला में बेला गुलाब जूही चंपा चमेली जैसे फूल एक रूप हुए है नौवां प्रश्न कौन कौन सी नदियां सागर में मिलती है जवाब सागर में गंगा यमुना ब्रह्मपुत्र कृष्णा कावेरी नदियां मिलती है दसवों प्रश्न सभी धर्मों का सार क्या है सभी धर्मों का सार एक ही है मनुष्य को बुराइयों से दूर रखना और उसे उन्नत बनाना त्यार पे प्रश्न नंबर त्रन प्रश्नों के उत्तर लिखिए पहला प्रश्न किन किन उदाहरणों के जरिए कवि यह कहना चाहते हैं कि हम सब एक है हमारे देश में रंग रूप वेश और भाषाएं अनेक है तरह तरह के फूलों को गुथने पर एक माला बन जाती है उदाहरण कोयल पपीहा और बुलबुल -बुल के गाने का राग एक होता है उदाहरण गंगा यमुना ब्रह्मपुत्र और कावेरी आदि नदियां अलग अलग होने पर भी समुद्र में मिलकर एक हो जाती है उसी प्रकार हमारे देश की विविधता में भी एकता है राष्ट्रप्रेम ने अलग अलग भाषा और प्रांत के लोगों को एकता में बांध दिया है हमारी राष्ट्रीय हमारी राष्ट्रीयता का की भावना में एकता है बीजो प्रश्न नदियों से हमें क्या संदेश मिलता है हमारे देश में अनेक नदियां है उद्गम स्थान अलग अलग है वे अलग अलग मार्गों से बहती हैं, लेकिन अंत में वे सागर में मिलकर एक हो जाती है इन नदियों से हमें यह संदेश मिलता है कि जैसे नदियां अलग अलग होकर भी एक हो जाती है उसी तरह हम भारतवासी अलग अलग होने पर भी एक होकर रहे प्रश्न नंबर चार काव्य पंक्तियां पूर्ण कीजिए तो चलो जो पहले काव्य पंक्ति गंगा यमुना ब्रह्मपुत्र कृष्णा कावेरी झाके मिल गई सागर में हुई सब एक है धर्म है अनेक जिनका सार वही है पंत है निराले सबकी मंजिल तो एक है बीची काव्य पंक्ति हिंद देश के निवासी सभी जन एक है रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है बेला गुलाब जूही चंपा चमेली प्यारे प्यारे फूल गुथे माला में एक है પ્રશ્ન નંબર પાંચ નીચે દિય ગયે પાવર્થ કો દર્શાને વાલી પંક્ત કાવ્ય મેં ઢૂંઢ પેલી કાવ્ય પંક્તિ હમરે દેશ મેો કા રંગ રૂપ પહેનાવા ઓર ભિન્ન ભાષા ભિન્ન હૈ ફી દેશ મે ચાલો આજે પાવર્થ આપેલો છે તેમની કાવ્ય પંક્તિ આપણે શોધીને લખી છે हिंद देश के निवासी सभी जन एक ही, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है त्यारीज भाव हमारे देश में कई धर्म है लेकिन सबका सार एक ही है जैसे रास्ते भिन्न भिन्न है पर सबका ध्यय एक ही है तो काव्य पंक्ति धर्म है अनेक जिनका सार वही है पंथ है निराले सबकी मंजिल तो एक है त्यार प्रश्न नंबर छ काव्य पंक्तियों का भावार्थ लिखिए पहले काव्य पंक्ति जी कोयल की क्यूक कोयल की कुक न्यारी पपी है की तेर प्यारी गा रही तराना बुलबुल -बुल, राग मगर एक है कोयल की बोली निराली होती है पपी है की बोली में अपनी मिठास होती है बुलबुल -बुल का गीत भी अलग तरह का होता है इन सब पक्षियों के गाने भले ही अलग अलग हो पर उनका राग एक है इसी तरह अलग अलग बोली और भाषा बोलने वाले भारतवासियों की आवाज भी एक होती है। बीजी बेला गुलाब चंपा चमेली प्यारे प्यारे फूल गुते माला में एक है बेला गुलाब चूही चंपा चमेली आदि फूल अलग अलग होते हैं परंतु ये प्यारे प्यारे फूल माला में गुतने पर एक बन जाते हैं उसी तरह अलग अलग होकर भी सारे भारतवासी एक हैं। प्रश्न नंबर सात कविता के आधार पर भारत देश के बारे में आठ दस वाक्य लिखे तो चलो जो भारत देश विषय भारत एक लोकतांत्रिक और गणतांत्रिक देश है जहां देश की जनता को देश की बेहतरी बेहतरी के लिए फैसले लेने का अधिकार है ભારત ઇસ કથન કે પ્રસિદ્ધ દેશ હૈ વિવિધતા મેતા ક્યો વિભિન્ન જાતિ ધર્મ સંસ્કૃતિ ઓર પરંપરા કે લોકો એકતા કે ભારતીય સ્મારક ઓર ધરોહર વિશ્વ ધરોહર સ્થળે જુડે હુએ હૈ પ્રશ્ન આઠ શબ્દો કો સહી ક્રમ મેખ કર અર્થપૂર્ણ વાક્ય લિખે અહી જે આપણને વાક્ય આપેલું છે તેમાં શબ્દો આડાવળા છે તેમને આપણે યોગ્ય ક્રમમાં ગોઠવી अने वाक्य अर्थपूर्ण तो चलो जो पहलू वाक्य बन से हमारे देश की विविधता में एकता है बीजू वाक्य दुनिया के देशों में भारत अनूठा देश है त्रीज वाक्य नदिया सागर में मिलकर एक होती है चौथु वाक्य दुनिया में हमारा देश निराला है प्रश्न नंबर नौ नो अविभाग शब्दों के अर्थ लिखिए कुक तो अर्थ हे कोयल की आवाज मंजिल तो अर्थ है पंथ

તો તેનો સમાનાર્થી શબ્દ થશે નેત્ર ચક્ષુ બ્રાહ્મણ દ્વિજ વિધ કહાની ગાથા કથા ઝંડા ધ્વજ પતાકા ખૂન તો તેનો સમાન શબ્દ રક્ત લહુ પ્રશ્ન નંબર દસ નો અવિભાગ નીચે દઈએ ગયે શબ્દો કા લિંગ પરિવર્તન કર કે વાક્ય મેં પ્રયોગ કીધીએ તો ચાલો જોઈએ બાલક બાલિકા વાક્ય જોઈએ વ બાળક બડા શેતાન હૈ વહ બાલિકા કાફી સુંદર હૈ अध्यापक अध्यापिका वाक्य हमारे अध्यापक बहुत गुस्से वाले हैं। हिंद की अध्यापिका काफी अच्छी है। छात्रा, चात्र, वह काफी होशियार है वह छात्रा गणित में कमजोर है ग्वाला, ग्वालिन, ग्वाला वही पर खड़ा था ग्वालिन बकरियां चरा रही है प्रश्न नंबर दस नौ बिभाग ઉદાહરણ કે અનુસાર કોષ્ટકમે શબ્દ લિંગ પરિવર્તન કીધી શ્રીમાન શ્રીમતી ઘોડા ઘોડી દેવરાની દેવર નાગિન નાગ શિક્ષિકા શિક્ષક બેગમ બાદશાહ પ્રશ્ન અગિયાર નો અવિભાગ नीचे दिए गए सर्वनामों को पुरुषवाचक सर्वनाम और निजवाचक सर्वनाम में वर्गीकृत कीजिए तो चलो जुए पुरुषवाचक सर्वनाम तो, तेमा क्या उसे? तो के अपने आप हम वे आप निजवाचक सर्वनाम तो तेमा, खुद तू स्वयं बहविभाग रेखांकित सर्वनाम के प्रकार लिखिए मैं तो पुरुषवाचक सर्वनाम स्वयं निजवाचक

અથવા તો પ્રાર્થના ખંડમાં આ ગીત તમારે ગાવાનું રહેશે વિદ્યાર્થી મિત્રો અહીં આપણે ધોરણ સાત વિષય છે હિન્દી તેમાં પેલા સેમેસ્ટરમાં સ્વ અધ્યયન પોથીમાં પાઠ પાંચમો તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશન પૂરું કરીએ છીએ પાઠ છનું સંપૂર્ણ સોલ્યુશન મેળવવા માટે મારી ચેનલને જરૂરથી સબસ્ક્રાઈબ કરો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી મળીશું નવા વિડીયો સાથે પાર્ટ છની અંદર ત્યારે મળીશું ત્યાં સુધી આવજો